सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। उमापति महादेव की जय। गोस्वामी तुलसीदास की जय। सद्गुरु स्वामीनाथ की जय। बोलो भई सब संतन की जय। जीवन के कुछ क्षण राम कथा की ओर जोड़े के प्रयास आय। आओ, रामचरित मानस के सुंदर सोपान अरण्य कांड, जहां पर चर्चा करे बर मिले हे प्रसंग मारीच और रावण के बीच के संवाद। रावण लंका के राजा हे और मारीच, जेन एक बेर भगवान के बाण ले, बीना पण के बाण से घात होय रहिस हे, समुद्र के किनारे फेंकाय रहिस हे। कते समय सूर्पनखा के जेन समय नाक कान ला काटे रहिस हे, तब गे रहिस हे सब मारीच सुबाहु मन। त कतको मन मर गे अउ एला बीना फण के बाण से मारे रहिस मारीच ला, त मारीच ह कई कोस फेंका गे। अउ वो जान डरिस राम के बाण में कतेक पावर हे तेला। लेकिन रावण के नीति गड़बड़ रहिस। वो ह लंका में सूर्पनखा जइसे जेकर बहिनी हो जाय, तेकर खूंटी होजार होबे करही। ओकर इज्जत रहि नहीं पाय गा, घर बूड़ी हो जाय। त सूर्पनखा कोन हे? रावण के बहिनी। अब बेटी माई मन ला मर्यादा में रहना जरूरी हे भैया। जे घर के बेटी ह बिना बताए कोनो बाहिर निकल गे, सांझ हो गे, सूचना नहीं मिले हे माता पिता ला, त ओकर दाई ददा मन खोजथे, कइसे नहीं आत हे स्कूल ले, कॉलेज ले, या बाजार ले, हाट ले। अउ सूर्पनखा बिना बताए निकले घर ले, न रावण ला पता हे, न विभीषण ला पता हे, न कुंभकर्ण ला पता हे, न मेघनाथ ला पता हे। कलेचुप आ गे, पंचवटी में आय रहिस। भगवान राम लक्ष्मण सीता बइठे हे, अउ सूर्पनखा का सुर बांधिस, मो सम पुरुष न तो सम नारी। अच्छा जोड़ी बनही तोर हमार, मोर जइसे विश्व में सुंदरी नहीं हे अउ तोर जइसे विश्व में पुरुष नहीं हे। अइसे हिसाब लगात हे। भगवान कथे, मोर तो बर बिहाव हो गे हे, उही लक्ष्मण जी हवे, जाव ओकरे डहा। त लक्ष्मण ह बैराग्य के प्रतीक हे गा। वो कथे, भैया के सेवा करे बर आ हंव, वनवास काटे न, दाई ददा मन भेजे हे, 24 घंटा ओकर सेवा करथंव। भैया डहार जाके, त राम डहार भेजे, राम डहार जाके आय, त लक्ष्मण डहार भेजे। नारी ह मर्यादा ल जब लांगिस भैया, जेन नारी मर्यादा ल लांग देस, ओकर नाक कान कटना निश्चित हे। सूर्पनखा मर्यादा ल लांग के आगे। भगवान राम इशारा करिस कि अब लक्ष्मण जी, ए मर्यादा ले पार होत हे, अब एकर नाक कटना निश्चित हे। इशारा करिस अउ नाक ला काट दिस। कारण इही बनिस, सूर्पनखा ही बनिस रावण के वध के कारण प्रथम सोपान। सूर्पनखा के शुरुआत नहीं होतिस ना, त रावण ह सीता ल हरण कर नहीं करतिस। अब जाके बता दिस सूर्पनखा का कि तुम्हर जइसे बड़े-बड़े योद्धा भाई मन हवो, अउ तोर बहिनी के नाक कट गे हे, अउ कलेचुप बइठे हो, अच्छा बात हे। दुनिया भर में ढिंढोरा पीटा तो हम लंकेश हैं, लंकेश हैं। अरे दे हमर नाक ला काट दिन, कोन काटिस वो? वो दू झन राजकुमार आहे ते मन ह। कहाँ हे? पंचवटी में हावे। त के झन हे ओ मन ह? दू झन हे। अउ एक झन स्त्री घलो हे, लेकिन बड़ सुंदर हे। अइसे रावण कथे, चलो मौका यही हे, कर ले भजन। त ठीक हे, एक काम करथन, इकर बात करे बर, इकर से बदला हेरे बर कुछ योजना बनाए जाए। देखो, दुष्ट मन ह योजना बनाथे, अच्छा आदमी योजना नइ बनाए भाई। अउ दुष्ट स्वभाव योजना बनाही, अइसे अइसे करबो तहन अइसे अइसे होही, अउ ओकर प्रतिफल ह गलते होथे। त रावण ह योजना बनाइस गा। योजना ये बनाइस, मारीच कर पहुंचिस। मामा जी, ओहो, अब्बड़ दिन में रावण ल देखिस गा मारीच, वो घबरा गे। अउ देखे के बाद लक्ष्मण जी ए भेद ल नइ जानत रहिस, कइसे कइसे लीला रचे हे तेला भगवान तो सब जाने। काबर पंचवटी म आइस ना, त माता सीता ल पहिली बता दे रहिस हे, हमन लीला करबो, एक काम कर, ते अग्नि में निवास कर, तोर डुप्लीकेट ह एकर रहे रही, प्रतिछाया ह। त ओरिजिनल सीता अग्नि में हे अउ डुप्लीकेट ह दिखत हे। त ओतकी बेर लक्ष्मण जी ह लकड़ी फाटा बर गे रहय जंगल में, भेद ल नइ जानिस। अउ उही समय मारीच अउ रावण के बीच में योजना बनत रहय, रावण ह मारीच घर पहुंचे हे अउ मारीच संग का योजना बनावत हे। उमापति महादेव की जय, गोस्वामी तुलसीदास की जय, स्थान देवता की जय, ग्राम देवता की जय, अपने अपने माता पिता की जय, बोलो भाई सब संतन की जय। हर हर महादेव, घर घर महादेव। वाह, ओंटा कोंटा में बइठे तहू मन तो हाथ ला उठा देव गा, हर हर महादेव। ए अटेंडेंस लगाए के ताय दाई हो। स्कूल जाबे त पहला पीरियड में गुरुजी मन हाजिरी लेथे। श्यामलाल, यस सर। कुमारी दीप्ति, जी गुरुजी। हाजिरी चढ़ गे। अब ते रोजगार गारंटी में चल दे। गोदी भले 12 बजे पुर जाय, हाजिरी वाले कोनो 2 बजे जही तोल जाय त परही, तबे खाता म पेमेंट ही, नइ त नइ आय। सुखपति। यार बेचा बेचा मोरो चढ़ा दे। ओकरो हाजिरी लग गे। मंटोरा बाई, मैं उहाँ काले बइठे गुड्डू झउहाँ मोरो लिखवा दे। ओकरो हाजिरी लग गे। त ये राम कथा म आए हन, इहाँ जय बोलाना जरूरी हे, ताली बजाना जरूरी हे। काबर कि कहे गे कि राम कथा सुंदर करतारी अउ संशय विहंग उड़ावने हारी। जब राम नाम के ताली बाजथे भइया, तो जीवन के संदेह अपने अपन भाग जथे। हमन कई जगह गेन कार्यक्रम में, प्रतियोगिता, सम्मेलन, मंच के चलत चलत कोनो कोनो घर नामकरण संस्कार छट्ठी वाले मन घलो बला लेथे गा। एक ठन गांव गे रहन, पहिली पहलावत कोनो लोग लइका आगे ना दाई, झन पूछ ढकेल के लुगरा म लइया सका जाथे। एक ठन गांव गे रहन, एक मेटाडोर सगा कोन कहाय, पहिली गुड्डू आय रहय दादा, तीन मेटाडोर सगा पहुंच गे, घर वाला थर्रा गे, सगा के मारे जगह नइ पूरत हे के। खोली भर गे, परछी भर गे, अंगना भर गे, कोठार भर गे, यहाँ तक सेप्टिक तक में जगह नहीं। एके आवत, एके जावत। अब सांझ के हमन पहुंचेन गा गोधूली बेला के। घर वाला कथे, "कते कर राम कथा शुरू करहू गा?" हमन कहेन, "जेन कर पढ़बे, तेन कर कहिबे, ते कर पढ़बो।" सगा के मारे जगह नहीं हे भइया। अइसे कि कोलकी असन गली रहय, तेन दू ठन बाजवट ला जठा दिस। पांच छह झन तान हम आ गेन, राम कथा ल शुरू करेन। हुरहा हवा करे रहय, टिपी टापर पानी शुरू हो गे। अब पानी गिरिस तहन भइग तो गे। आप मन बइठे हो त इसने सब बइठे रहय। एक झन कथे, "बसंता, हमर बरी सुखोया, पिचई बहिनी जाथन हेरबो दई।" अइसे कहिके वो उठ के भगा। ओला जात देखिस तहन एक झन कथे, "सुकारो, हमरो बछरू ढिल्ला हे वो, गरुवा एक बेर होगे, पिया जाही, जाथन बांधबो, नहीं तो ओकर बबा मार डारही," कहा। वो भाग गे। अब एक दू झन ला जात देखिस तहन सब के सब भर भर उठ के भगा गे। अब बांच गेन माइक वाला हमन। अब कइसे करन? गांव बर आय रहिते मन चल दीन। एक झन सियनहा बबा बइठे रहय, 80 साल के डोकरा, दांत ओंठ झर गे रहय, उही भर नी टरे रहय, आगू म बइठे रहय। सियान बबा ल देखेन हम, हाथ जोड़ के कहेन, "बबा, गांव भर आय रहिते मन चल दीन ददा, ते भर अच्छा भक्ति भाव वाला तभे बइठे तइसे लागथे।" ओतका कहेन तहन ओ सियनहा एकदम बमक गे गा। मैं भजन सुने बर नी बइठे हंव। त काबर बइठे हस ददा? वो मंच में दरी जथे ते हमर घर के, तेकर सेती रुके हों, समझे? ये दे, त कभू कभू अइसे बात होथे, लेकिन आज हम रेंगाकठेरा के पावन भुइयां में हन, इहाँ वइसन बात नइ हे। आप जइसे मयारू श्रोता ला पाके ही कहिबो कि फूल हजार खिलते हैं पर गुलाब जैसे नहीं, और श्रोता तो बहुत मिलते हैं माताओं बंधुओं, मगर आप जैसे नहीं, आप जैसे नहीं। हरि अनंत हरि कथा अनंता, कहे सुने सब विधि सब संता, और कवि न हूँ मैं चतुर कहाऊँ, मति अनुसार राम गुण गाऊँ। भगवान के कथा अनंत हे, जेकर पार ल कोई पा नइ सके। आज महाराज रावण, दशानन, लंकेश, ओहो, शूर्पणखा जाके शिकायत करे रिहिसे कि दसों दिशा में जेकर तहलका मचाथे, दशानन कहलाथस, तोर बहिनी के नाक कट गे हे, अब का मतलब बदला नइ लेस तब? त चिढ़ चढ़ा दिस गा शूर्पणखा ह। त उही के रे बदला ले बर योजना रचिस, त सबले पहिली कहाँ गिस रावण ह? मारीच करा। मारीच कर जाके का कहाथे भइया? करि पूजा मारीच तब सादर पूछी बात, कवन हेतु मन व्याघ्र अति अकसर आयहु तात। करि पूजा मारीच। अब देखो, कहत लागे लंकेश, लंका के रावण, अउ कहाँ मारीच? मारीच कर जाके प्रणाम करत हे, झुकत हे, त रावण ह बड़े, अउ मारीच ह छोटे। हाँ, देख ले भइया, जीवन में अनुभव करबे, नीच के झुकना खतरनाक हे। नीच आदमी अगर झुक गे ना, त जान ले कोई न कोई घटना होने वाला हे। हाँ, अउ रावण के मन में कपट रिहिस, अउ तभे तो ओला कपट मिर्गा बने ल कहिस ना। तो जो जइसे रही वइसने ढंग ले संगत खोजही गा। त रावण के मन में भाव रहय कि मारीच ला मैं कपट मिर्गा बना के भेजहूं, अब ये कपट मिर्गा बन के जाही, ओकर बाद हम सीता के हरण हो जाही। कवन हेतु मन व्याघ्र अति अकसर आयहु तात। मारीच जी पूछथे, कइसे ढंग ले आज हुरहा धुरहा आना होइस महाराज? एको दिन सुरता नइ करो, अब्बड़ दिन में आहो। मारीच मने मन डर्रावत हे, कोन जनी ददा, काबर आहेन, काबर। हाँ, नीच आदमी अगर घर में आगे नी, त जान ले वो कोन कोई नुकसान करने वाला हे। दुष्ट के स्वभाव हे, दुष्ट आदमी ह अच्छा काम नइ करे, अपन तो जाबे करही, जजमानो लेग जाथे संग में, जइसे संग वइसे रंग। त रावण के संग संगत धरही त मरही त बाँचही, 10 पूत नाचही। हो गे, डर्रा गे मारीच ह। किहिस, दसमुख सकल कथा तहि आगे, कहि सहित अभिमान जागे। रावण पूरा कथा ल बताइस मारीच ला, अइसे अइसे बात हे, दू राजकुमार आहे, ओकर संग में एक स्त्री हे, ते जाके कपट मिर्गा बन, सोन के मिर्गा, ओकर बाद ओकर सुंदर स्त्री तेकर हरण करहूं। काबर कि हमर बहिनी शूर्पणखा के नाक ला काट दे हे। होहु कपट मृग तुम छलकारी, जेहि विधि हरि जाना नृप नारी। ये कपट मृगा बनना हे, त दुष्ट के स्वभाव। तेहि पुनि कहा सुनहु दस सीसा, ते नर रूप चराचर रीसा। ताते तात अब अरु नहिं कीजै, मारे मरियै जियारे जीजै। मारीच सुनिस नी, एक बार रावण ला समझाय के कोशिश करे हे। मारीच कथे, महाराज, आप जेकर से बैर करना चाहत हो, वो साधारण पुरुष नोहे महाराज, वो कोई राजकुमार नोहे, वो स्वयं परमात्मा हे। काबर? बिना फड़ के बाण एक बेर मोला परे रहिसे, मैं जान डरे ओकर पावर का हे ते। वो नानमुन पावर वाला होतिस त मोर से नी सक सकतिस। अउ वो बिना फड़ के बाण से मारिस त हाथ देख न कतका दूरिहा फेंकाहूं, कई कोस योजन समुद्र के किनारे, उही दिन जान डरे हंव। वो दिन तो मोर प्राण निकले नुकलाय रहिस, लेकिन बांच गेंव। तब जाने ओकर महिमा ल ददा, ये भगवान हे ददा, अइसे। त रावण ला समझात हे, 14 झन 21 बार ले समझाय रावण ला, अउ कई बार ले समझे। त सियान मन कथे नी, कई बात आथे त, ये दे लइका ल बड़ बड़ा तो 14 घांव होगे समझा समझा। बात के लाइन में। त कई झन समझाइस रावण ला, लेकिन नी मानिस। मारीच घलो समझावथे, ताते तात बैर नहीं कीजे, भगवान से बैर मत करो महाराज, वो नानमुन पावर वाले नो हे, वो स्वयं परमात्मा हे। मारे मारी जिए जीजे, मुनि मख रावण गयो तुम कुमारा, बिनु फर सर रघुपति मोहि मारा। बिना फन के बाण से मोला मारे रहिस हे। उही समय में जान डरे हों, 7 योजन दूरिहा फेंका रहे हों ले बाबा। एक आध किलोमीटर घलो नहीं, 7 योजन दूर। त भगवान हे तभे त अतका दूरिहा फेंकिस ना, नी होतिस त मोरो म बल ताकत रहिस हे कहा। अउ तिन सन बैर किए भल नाही, ओकर सन बैर करे से भलाई नहीं हे महाराज, अच्छा बात नहीं हे। आप ये बात ला सकेल देव अउ मोर बात ला मान लेव। किहिस मारीच, भई मन कीट भृंग की नाई, अउ जहाँ तहाँ मैं देखेउँ दोउ भाई। जो नर तात तदपि अति सूरा, तिनहि बिरोध न आयहि पूरा। मोर दशा ला देख, कीड़ा मकोड़ा बरोबर हो गे हों। जहाँ तहाँ लक्ष्मण राम दोनों भाई देखथों नी, त हे तात, वो मनुष्य होतिस ते अलग होतिस ददा, वो सूरवीर हे, ओकर से विरोध करे में फायदा नहीं हे। जेहि ताड़का सुबाहु हति खंडेउ हर कोदंड, अउ खर दूषण तीसरा बधेउ मनुज की अस बरिबंड। जे ताड़का, त्रिसरा, सुबाहु, एमन ला सब पछाड़ दिस। उही राम हे, उही राम हे, जेकर बाण से। अउ एमन ला वरदान दिस गा, ताड़का ला, सुबाहु ला, त्रिसरा ला, खर, दूषण, कि भगवान के हाथ से ही मरही, एमन ह दूसरा के हाथ से मरने वाला नहीं हे। काबर? एमन बिकट तपस्या करे रहिन रावण मन। तीन भाई भारी बलशाली, तुमन जानत, कोन कोन? रावण, विभीषण, अउ अब्बड़ सुते तेकर नाव काय दाई? कोन हे वो? कांस के सुते वो ह, खर्राटा मार के। बड़े शरीर के कुंभकर्ण, है ना? ये तीनों भाई, अउ तीनों भाई का वरदान मांगे रहिसे ब्रह्मा जी से, शंकर भगवान से, बिकट तपस्या करे, तब ब्रह्मा जी प्रसन्न हो गे। मांगो का मांगना हे? त तीनों भाई का मांगिस? तीनों भाई मांगिस वरदान में सोना। का मांगिस? सोना। हाँ, जेकर घर जादा सोना होही, ओकर सोना हराम हो जाथे। जादा सोना हा दुख देवइया हे। सोन के लंका में रिहिस रावण हा। जाके मंदोदरी ल पूछबे, कइसे लागत दीदी? भई गे दाई, हमर घर तो ओकर पापा के मारे हक खा गेन कहे। सोना के बिस्कुट खाबे, पेट नी भरे। सोना के दरवाजा, सोना के खिड़की, सोना के पलंग, सोना के गदिया, सारा चीज सोना, लेकिन उहां सोना हराम हो गे। हाँ, अउ जेकर कर जादा सोना रथे, वो नी सूते दाई। बर बिहाव म तुमन जाथो माईलोगन मन, सगा सोदर, छट्ठी बरही, अब बर बिहाव म जाबे नी त जगह सगा के मारे कम पड़ जाथे। त घरवाली दाई का कही, 2 बज जाथे, इसने बिदा विदा करत। ले बहिनी, अब डहर तो सब सगा मन लरा जरा मन सूत गे या, एदे कर अंगना में, एदे कर परछी में, एदे डहर बियारा डहर, तुमन ढलांग जाव। त सब सुतथे नी, त जे जादा सोना पहिरे तेकर नींद हराम हो जाथे। ओ डहर के राचा नी लगाते या, चोर चिल्हाट आ जाही। अउ कम सोना पहिरे ते फक, ते कइसन अब्बड़ सुतथस या बसंता, भरार भरार नाक ह बाथे दई। काबर वो रेशम के पहिरे, ओला कोई डरे नहीं हे चोराय के। अउ जे जादा सोना पहिरे, तेकर सोना हराम, नींद नी परत हे। त वहां लंका में रावण रिहिस, तेकर नींद नी परिस। त जादा सोना धरबे त उही दुख होही दाई। अब कहीं नहीं हे तेकर करा, फुल नींद परत हे। हे नी भाई? हाँ, एक ठन गाना अभी फेमस होय रिहिस, सुने हो? ओकर करा कहीं नहीं रिहिस। धन का बिस्तर मिल जाए तो नींद को तरसे नैन, और कांटों पर भी सोकर आए किसी के मन को चैन, कोई कारण होगा। रुपया पैसा सोना चांदी रही ना, जादा होय त नींद नी परे, बीमार पड़ जाबे, मुड़सरिया म चपके रबे, कोई काम आने वाला नहीं हे। धन के बिस्तर लगा ले, डनलप के गद्दा, नींद के गोली खाबे, तभो नींद नी परे, मर। कतिक ला सकेलबे, जीवन भर सकले ही बूता, एला सकेल, ओला सकेल, सकला सकला, त अपने सकला गे, गांव म हांका पर गे, डोकरा सकला गे, छेना लकड़ी सकेल। होत गे, हे ना? तो धन का बिस्तर मिल जाए तो नींद को तरसे नैन, कांटों पर भी सोकर आए किसी के मन को चैन कोई कारण होगा। वो झिल्ली बिनइया कर कहीं नहीं रहिस, वो फेमस हो गे। वो गाना चलत हे ना एक ठन, क्रिस का गाना सुने का, क्रिस का? दिल ना दिया। बोल बेटा, बोल ना, बोल ना, क्या किया? ये दे। अब वो झिल्ली बिनइया हे, ओकर कर रुपया पैसा कहीं नहीं रहिस। अउ ओकर नींद पर जाथे पुलिया में, फुटपाथ में, मेड़ में, परिया झरिया में सुत जाही, ओकर काय कहीं नहीं, ओकर झोला ल कोन टमड़ही। त सोना जो हे दुखे देथे दाई। त ये तीनों भाई का मांगिन सोना, विभीषण, कुंभकर्ण, रावण। तीनों झन मांगिस ब्रह्मा जी से, क्या चाहिए? हमको सोना चाहिए। ब्रह्मदेव प्रकट हो। प्रकट होगे का? चरमुड़िया। ओकर बुता का हे, देना हे भका भका, हे नहीं? मांगो, का मांगना है? हमको सोना चाहिए। एव मस्तु, सोन के लंका मिल गे। कुंभकर्ण कथे, तोला का चाहिए? त कुंभकर्ण घलो मांगिस, हमको भी सोना चाहिए। एव मस्तु किस, त कोन सा सोना मिलिस? 6 महीना सुतिस, एक दिन जागे। हे नहीं, वो का मांगत रहा? इंद्रासन। माता सरस्वती मन कथे, देवता मन कथे, ये कोनो इंद्रासन मांगही। अउ इंद्र म बइठे, इंद्रासन, अउ एक दिन सुतो, 6 महीना जागो, अइसे वरदान मांगे बर गे रहा कुंभकर्ण। देवता मन कथे, गड़बड़ा दिही ददा, राक्षस मन के सुतना जादा अच्छा हे, जागही मने दंदोरही। त एकर जीभ ल पलट दे दाई। माता सरस्वती ओकर जीबान में बइठ गे, इंद्रासन, इंद्रासन, इंद्रासन कहत रहा, निद्रासन हो गे, ले मर जा। एक दिन सुतो, 6 महीना जागो, अइसे मांगना रहिस कुंभकर्ण। उहू ल पलट दिस, 6 महीना सुतो, एक दिन जागो कि एव मस्तु किस, ले। वरदान पा गे, वो भी सोना मांगिस, रावण भी सोना मांगिस, अउ तीसरा में विभीषण, वो भी सोना मांगिस। लेकिन कहाँ सोना मांगिस? राम जी के चरण में सोना मांगे। त कते सोना जादा अच्छा हे? राम चरण में सोना जादा अच्छा हे। तीनों भाई हे, तीनों सोना मांगे हे, लेकिन विभीषण जी महाराज हा भगवान राम के चरण में सोना मांगे हे। आज लंका के रावण सोन के लंका में राज करत हे अउ आज मारीच कर आ हे। दुष्ट के झुकना खतरनाक साबित होथे। आओ, एक पावन भजन के बाद आगे चर्चा करबो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। तैं झन अरझे राम माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। तैं झन अरझे राम माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। तैं झन अरझे राम माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। तैं झन अरझे राम माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। वेद पुराण गीता अउ रामायण, वेद पुराण गीता अउ रामायण, रहि रहि तोला चेतावत हे। तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। तैं झन अरझे राम माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। तैं झन अरझे राम माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। का जस करे तैं दुनिया खातिर, छोड़े धन अउ दोगानी। कर ले अइसन काम कुछु, रही जम्मो आँखी मा पानी। का जस करे तैं दुनिया खातिर, छोड़े धन अउ दोगानी। कर ले अइसन काम कुछु, रही जम्मो आँखी मा पानी। परहित बर जीना अउ मरना, पल पल छिन छिन जीना मरना, करहूँ कबर जीना अउ मरना, पल पल छिन छिन जीना मरना, पल पल छिन छिन बेरा ढरत हे। ओ, पल पल छिन छिन बेरा ढरत हे, जुज्जा जिनगी पहावत हे। तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। जय हो। जब तक तेल हे दिया बरत हे, जिनगी दिया समान हे। ललचाए धन के संगी, जम्मो इहाँ गुमान हे। जब तक तेल के दिया बरत हे, जिनगी दिया समान हे। ललचाए धन के संगी, जम्मो इहाँ गुमान हे। जिनगी के इही सच्चाई, समझव एला इही मा भलाई। जिनगी के इही सच्चाई, समझव एला इही मा भलाई। रहि रहि के दगादारी दुनिया, ओ, रहि रहि के दगादारी दुनिया, भोमरा कस अगियावत हे। तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा, तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। जय हो। जग में जनमे हस ता सुमर ले मन म राम रघुराई। बिना नाम के भवसागर ले कोनो पार नहीं जाही। जग में जनमे हस ता सुमर ले मन में राम रघुराई। बिना नाम के भवसागर ले कोनो पार नहीं जाही। बिना नाम के धोखा खाबे, नाम बिना भटकत रहि जाबे। बिना नाम के धोखा खाबे, नाम बिना भटकत रहि जाबे। माया मोहनी महा ठगनी ए, ओ, माया मोहनी महा ठगनी ए, जुच्छा जिनगी पहावत हे। तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा। तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा। तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। वेद पुराण गीता अउ रामायण, ओ, वेद पुराण गीता अउ रामायण, रहि रहि तोला चेतावत हे। तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा। तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा। तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। वेद पुराण गीता अउ रामायण, ओ, वेद पुराण गीता अउ रामायण, रहि रहि तोला चेतावत हे। तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा। तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा। तोर जिनगी के दिन ह सिरावत हे, तैं झन अरझे रा माया मा। तोर जिनगी के दिन ह सिरावत हे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जोरदार ताली बजाओ भाई दानदाता मन बर। देखो, सियान मन के, दान करने से धन पवित्र हो जाता है। जैसे स्नान करने से तन पवित्र होता है, वैसे ही भजन करने से मन पवित्र होता है। अब ये भजन करे ठउर ए गा, अउ ताली बजाए से स्फूर्ति बरकरार रथे दाई, ब्लड सर्कुलेशन बढ़िया रथे। त एक बार जोरदार ताली बजाओ, तब एकर फायदा बताओ। ये सियान मन के हे, राम कथा म आथे ते मन भोकवा नइ होय, अउ जे ताली बजाही ते बुढ़त काल में लोकवा नइ होय। फायदा हे, एकर सेती बीच बीच में बजाना हे। नित कई बार भजन गात रबे नी, कई झन मन ताली वाली नइ बजाय, अइसे बइठे रथे। स्फूर्ति बरकरार रखना हे, राम कथा म आहो, मुस्कुराना हे, हे नी भाई? हव, एकदम गुम खाय नइ बइठे रहना हे। यहाँ एकदम बढ़िया आनंद हे, अतका बढ़िया पंडाल लगे हे, मंच सजे हे, आनंद बर हे। अउ जहाँ राम कथा होथे, वहाँ आनंद ही हे, अउ आनंद ही परमात्मा हे, परमात्मा ही आनंद हे। तो आनंद आगे तहन परमात्मा के कृपा बरस गे। ते ताली बजाए से फायदा, बाबा रामदेव जी कथे, हाथ के दुर्गुण रेखा हा सद्गुण में बदल जाथे, मात्र ताली बजाए से। आज से हम 10-15 साल पहिली के बात हे, हमन गेन दिल्ली, पहिली घांव कार्यक्रम लगे रहय गा, छत्तीसगढ़ ले 150 कलाकार के चयन होय रहय। त तीजन बाई मन घलो चल दे रहय, ओमन अपन पंडवानी धर के गिन, हमन लोकमंच से गेन, त उही मन पहिली अगुवाय रहय तीजन बाई मन। उंकर पारी लगिस गा प्रगति मैदान दिल्ली में, त ओमन पंडवानी गइन। सना ना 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 भाई। ये दे। राउत नाचा वाले मन घलो गे रहय, उंकर पारी हे, त ओमन दोहा पारिन गा। अरे रे रे भाई रे, ये पार नदी, वो पार नदी, बीच में खोरी गाय रे, गइरा डूरा छेके ल भुला गे, बेंदरा दुहे गाय रे, जिगुड़, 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 जिगुड़। पंथी दल वाले मन घलो गे रहय, देवदास बंजारे मन के टीम। उंकर पारी हे, त ओमन पंथी गइन गा। सन्ना ना ना मन्ना हो ला ला ला, झिंगी चिक्की, झिंगी चिक्की, झिंगी। भाई तो गे। अब हमर पारी हे, त हमन लोकगीत गाएन। अलग-अलग देश के कलाकार, रूस के, America, Japan, Thailand, New Zealand, Bangkok के। हमन छत्तीसगढ़ ले गे रहन, तेमन नीचे बिलवा बिलवा दिखन। उहां के मन फक फक ले पाड़ी दिखे। संगमरमर कस, वह मिल्की मारती त जानते मनखे के नीत पता नइ चले। एक के प्रकार के ड्रेस पहिरे रहय, बेबी कटिंग, थ्रेडिंग, आईब्रो, आईब्रो सब बनवाए रहय। अउ जइसे प्रगति मैदान दिल्ली के मंच में चढ़ेन, अतका बड़ बड़ अंग्रेजी बाजा धर रहय। मंच में चढ़ेन, ये पार वो मन, ये पार हमन, 15-20 झन उमन रहय, 25-30 झन उमन रहय। मंच में चढ़े भर हन, ओतकी बेर उंकर अतिथि आगे। एलाउंसर एलाउंस करिस। Is welcome. तहन ओमन अपन अंग्रेजी बाजा ल बजाइन दादा। अइसे बजावत। अब हमर पारी आइस। एलाउंसर एलाउंस करिस। And all artist coming in Chhattisgarh, this performance is Arpa पैरी के धार। हमन बजाएन अपन बाजा, ददनिंग फाक फाक, ददनिंग फाक फाक। 15 मिनट के समय रहय, 15 मिनट में छत्तीसगढ़ के कल्चर को पेश करो कहय। सुआ, करमा, ददरिया, पंथी, पंडवानी। त 15 मिनट में काला गा डारबे? मुड़ी मुड़ी गाएन, समझो झन समझो के। 15 मिनट होइस तहन सिसरी पर गे। चलो, चलो, निकलो। निकल गेन दादा। ओ बस में लेगे रहय रेलवे स्टेशन ले, ते हारन मारत कोनो छूट झन जाय के। पों, पों। बस कर गेन, बस वाला ल कहेन, पहिली घांव दिल्ली आहन दादा, 15 मिनट के कार्यक्रम ठिकाना नइ परिस, 2 दिन आती, 2 दिन जाती लग जथे दिल्ली ह, कम से कम दिल्ली ल घुमा दे, आहन त घूम लेबो। ओ बिचारा दया मरिस, सब झन ला बइठारिस, बस में घुमाइस, ओ लाल किला देखाय ल लेग गे, लाल किला ल देखे, घुमात घुमात इंडिया गेट डहर घुमाइस, ओकर गेन तब बड़ परेवा उड़त रहय इंडिया गेट में। उहां ल घुमत घुमत वह कुतुब मीनार देखे ल चल दे। हल्का रहा ऊंच कुतुब मीनार, बड़े बड़े बिल्डिंग, ऊपर डहर देखते टोपी नीचे डहर गिर जाथे, इतना ऊंच ऊंच बिल्डिंग। ओ घुमत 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 सांझ हो गे। घुमाई के मारे खाय नइ रहेन, एकदम भुखाय रहेन। स्टेशन के आते रात हो गे। 9 बजे रात के निजामुद्दीन स्टेशन दिल्ली पहुंचे। ले दे के उहिंचे समोसा झोंकाय रहन, आधा खाय रहन, आधा नइ खाय रहन, रेलगाड़ी आ गे। ये दे, चलो चढ़ो कि दादा, चढ़ गे, रेलगाड़ी शुरू हो गे। भोपाल में आके खड़ा हो गे रेलगाड़ी। वो पाछू मन ला बता दे, भोपाल पहुंच गे। 4 बजे रहा रात के भोपाल में पहुंचिस। सबके नींद परे रहा, 4 बजे रात के कोन उठी? हाँ, गाड़ी खड़े हे भोपाल के स्टेशन में, दू झन केटली धर के चाय बेचइया मन झोझा झपा के। ओमन आगे चाय वाला मन चिल्लावत, "जय जय, जय जय, जय जय, जय जय, जय जय।" हमर नींद खुली तन हमन केहेन, "काय काय, काय काय, काय काय?" ओमन कथे, "चाय ताय, चाय ताय।" दे भइया कहिके मांगेन, हम का जानन फोसवा डिस्पोजल लेबे कथे पहिली निकले के। गिलास बने कड़ा होही के कइसे जोर से मसक परे। भल भल ले चाय गंवा गे, हाथे जर गे, चाय वाला हमरे बर भड़क गे, "ए, ठीक से पकड़ो।" काला पकड़बे, सब उठ गे। दू गुटका बांचिस तेला पियेन, जबरन 10 रुपया देन। ए डहर आयेन, माई लोगन बाबू जात मन सब बइठे रहा। बाबा रामदेव वाला योग करत रहा, अनुलोम विलोम भस्त्रिका भ्रामरी, अइसे हंफरत फुसरत रहा। आधा झन बइठे रहा, जेमन अइसे अइसे नकला लगरत रहा। हमन पूछेन, "नकला लगरत हो, एकर से का होथे?" ओमन बताइन, "एकर से चुंदी बाढ़थे, बाल घना होथे, केस काला होथे।" किस हम केहेन, "अच्छा बात हे, पहिली जाने रहतेन त हमू अइसे अइसे नकला लगरे रहतेन, हमरो चुंदी खलखल नइ झर रहतिस।" अब माई पीला लगरत रहा, एक झन माई लोगन मुड़ी ढांक के बइठे रहा, उही बनी लगरत रहिस। ओला पूछेन, "का दाई, माई पीला अइसे अइसे नकला लगरथे, ते काबर नइ लगरस वो?" ओ सियारिन कथे, "हाँ, हम नइ लगरन बेटा।" "काबर वो?" "नइ लगरन गुड्डू।" "त काबर नइ लगरस वो?" "नइ लगरन कथन त।" जोर से भड़क। "त काबर नइ लगरस वो?" "वाह, अइसने लगरे रहेन, हमर चुंदी नइ बाढ़िस, मेछा निकल गे।" त कभू कभू अइसे बात होथे, लेकिन राम नाम में ताली बजाए से कोई नुकसान होने वाला नहीं है। बोलिए सियावर रामचंद्र की जय। त भइया देखो, मारीच ह पहुंचे कहाँ? रावण ह मारीच के घर पहुंचे अउ योजना बनावत हे। बहुत बार समझाइस मारीच ह, "मत बता, वो परमात्मा राम से विरोध करना अच्छा बात नहीं है महाराज। जेहि ताड़का सुबाहु हति खंडेउ हर कोदंड, अउ खर दूषण तीसरा बधेउ मनुज कि अस बरिबंड।" खर दूषण तीसरा, एमन ला मारे हे, ते नानमुन पावर वाले नोहे महाराज। अउ यहू मन छोटे मोटे पावर वाले नइ रिहिस, तोर भाई मन, परिवार मन, जब तक भगवान नइ आही तब तक नइ मरे के वरदान मिले रिहिस। अउ वो मन ला मार दिस त ते जान ले वो साक्षात भगवान हे। जाहु भवन कुल कुशल बिचारी, सुनत जरा दिशन बहु गारी। गुरु जिमि मूढ़ करसि मम बोधा, अउ कहूँ जुग मोहि समान को जोधा। अपन कुल खानदान ला बचाए बर हे। तो महाराज, आप वापस लौट जाओ, राम से बैर करना अच्छा बात नहीं है। अतका बात ला सुनिस नी, ओहो, रावण हा खिसिया गे गा, कटु वचन बोलिस मारीच ला, अरे मूर्ख, तू गुरु की तरह मुझे सिखाता है, बात मान जा, नहीं तो इस चंद्रहास से तेरा घेंच अलग कर दूंगा। ले, रावण खिसिया गे, मोला ते गुरु ज्ञान देथस। मैं कहत तेला मानना हे त मान, नहीं ते चंद्रहास तलवार से तोर घेंच अलग हो जाही। तब मारीच हृदय अनुमाना, नवई विरोध नहीं कल्याणा। मारीच जान डरिस कि नीच मन अगर झुकथे ना, त कोई न कोई नुकसान करथे। एकर से अगर विरोध करत हो रावण से, नी मानत हो बात ला, त ये चंद्रहास तलवार में मोर घेंच ला काट दिही। अउ मानत हो, त भगवान के राम के बाण में मरना हे मोला। त एकर तलवार से मरहूं, त एकर से अच्छा रावण के तलवार से मरे के बजाय, रावण के हाथ से मरे के बजाय भगवान के बाण से ही मर जाहूं, ते कम से कम तर जाहूं। भगवान मारही ते तर जाहूं, अउ रावण मारही ते इसने मर जाहूं। तो मरने से अच्छा तरना अच्छा है। मारीच विचार करिस, देखो, दुष्ट के झुकना खतरनाक हे। बिलई ह मुसवा ल पकड़ना हे, त देखो, अइसे जाथे बिलई एकदम, म्याऊ, नरियाय घलो नहीं। चुप बइठे रही मुसवा ल ताकत, बिलई ताकत मुसवा भांड़ी ल सपाट के, है ना? वो गाना चले आकाशवाणी में पहले। तब बिलई ह जब मुसवा ल पकड़े के होही नी, तब एकदम डायरेक्ट नी कूदे ओकर ऊपर, थोड़ा पीछे झुकथे, पीछे डहर घुंचही अउ झुके के बाद जंप मारथे। वइसने शेर ल देखबे, शिकार करही ना, त थोड़ा पीछे घुंचथे, ओकर बाद झुके के बाद वो जंप मारथे। अउ अइसने सांप ल देखबे, सांप अइसे कोनो ऊपर डहर करे हे, तब तक कोई खतरा नहीं हे। सांप अगर झुक गे, पीछे झुकिस, माने वो काटही, अउ पलट दिस, माने जहर लगना हे। तो सांप के झुकना खतरनाक हे, है ना? नीच के झुकना खतरनाक हे, शेर के झुकना खतरनाक हे, बिल्ली के झुकना खतरनाक हे। वो ह निश्चित ही नुकसान पहुंचाथे। मारीच जान डरिस कि रावण ह झुकत हे, मने नुकसान होने वाला हे। मान जांव एकर बात त ही अच्छा हे। शस्त्री मर्मी प्रभु सठ घनी, बैद बंदी कवि मानस गुनी। अउ किहिस, काकर काकर से विरोध नहीं करना चाहिए, के झन से बैर नहीं करना चाहिए भैया। जेकर पास शस्त्र हे, ओकर कर लड़ई करे बर झन जा। अउ तोर कर नहीं हे, ओकर कर हावे त वो घेंच ल पउल दिही, ओकर से विरोध मत कर। अउ शस्त्री से, बैद, बैगा हे, बैद हे, माने डॉक्टर, डॉक्टर से विरोध मत कर। डॉक्टर खिसिया जही त भगवान घर भेज दिही, भगवान खिसियाथे डॉक्टर घर भेज देथे। त बैद से विरोध मत करो, कते दवाई दे दिही, मरे के दे दिही, तब मरबे पांच में। ओकर से दुश्मनी अच्छा बात नहीं हे। शस्त्री से विरोध नहीं करना हे, वैद्य से विरोध नहीं करना हे, भाट अउ कवि अउ रसोइया, इकर मन से बैर करे से नुकसान होना हे। अउ कवि से बैर करबे त वो तोला मंच में कहीं बात ल जोड़ दिही कविता में, तब हे नी, तब ओकरो संभाल के रहबे। अरे कोन जनी कते कविता में कते ल फिट कर दिही ते, गड़बड़ खा दिही। अउ रसोइया, रसोइया कोन? भात रंधइया, ओकरो से बैर मत कर। हाँ, रसोइया खाना में कोनो जहर मिला दिही, तब मरबे बांचबे, एक एक हम पट ले ललेर देबे, आंखी कान ला चंदरमा लग जाय, हे नी? त इकर मन से बैर नहीं करना चाहिए कहा। ये रसोइया के बात हे त मोला सुरता आगे। एक बेर राजा हा मंत्री खोजत रहय। अब मंत्री के जरूरत रहिस का, राजा ला अच्छा मंत्री चाहिए, हर राजा ला। जइसे महाराज दशरथ कर सुमंत्री, सु मने सुंदर, मंत मने जेकर मति अच्छा हे, त अइसने मंत्री अच्छा होना चाहिए। त राजा मंत्री खोजिस नहीं, त कोई मंत्री नहीं मिलिस गा लायक, वैकेंसी निकालिस मंत्री पद पर। त सब पढ़े लिखे, कॉलेज बीए डबल एमए करे मन फारम भरिस, अउ इंटरव्यू देवाय लगिस गा। त राजा के तीन प्रश्न रहिस दाई। हाँ, कोन कोन से प्रश्न? पहला प्रश्न, वायुमंडल में कतका कन ग्रह हे, एला गिन के बता दिही। पहला प्रश्न के उत्तर, ये पहला प्रश्न हे, वायुमंडल में कतका कन तारा हे, एला बताही। दूसरा प्रश्न, मैं का सोचत हंव, एला बताही। तीसरा प्रश्न, मोर कीमत का हे? तीन प्रश्न रहिस। ओ फारम भरिस गा, बड़े-बड़े विद्वान मन, पढ़े लिखे लइका मन, कॉलेज बीएड डीएड करे सब आगे। राजसभा म आइस, जतका परीक्षार्थी आय, तेकर बर एक झन रसोइया रहय, भात रांधइया। ओ भात रांधे, राजा घर के बात, कोई लांघन नहीं रहना चाहिए। त जतका विद्यार्थी आइन नी, ते मन पहला प्रश्न म फंस गे। पहला प्रश्न का रहय? वायुमंडल में कतका कन तारा हे, गिन के बताही। त पहला प्रश्न के उत्तर नहीं दे सके गा। पढ़े लिखे सब रहय, लेकिन जाने कोन कतका कन हे, तेला कोन गिनही? एकाध झन जानत हो का एमे से? नहीं जानत, हे नहीं भाई? त कोई नहीं जानिन, ओ उत्तर नहीं दे सकिस। 1 दिन, 2 दिन, 4 दिन, 5 दिन, 27, 28, 29 दिन हो गे, एक दिन बांचे रहय। एक दिन बांचे रहय महीना पूरे बर, पूरा विद्यार्थी मन फेल खा के कोई उत्तर नहीं दे सकिस। आखिरी में ओ जो भात रांधत रहय रसोइया, अहा मोट रहय, करिया मुंह, गुलाब जामुन सही दिखत रहय, बिरबिट करिया, आगी आंच में करिया गे रहय, घोस घोस ले। राजगुरु नहकत रहय, ओ रसोइया कथे, "गुरुजी, मैं बता दूं का?" अरे, ते बताबे प्रश्न के उत्तर? ओइसने सोचत हंव, बता डारहूं कहिके। अरे वाह, बड़े-बड़े विद्वान मन नहीं बता सकिन, अउ ते बता डारबे जी, भात रांधइया। अब मैं कोशिश करूंगा मोर डहर ले। अच्छा बात हे भाई, बता देबे। चलो ठीक है, हम राजा कर बात रखते हैं। बात ला रखिस राजगुरु, महाराज, ओ भात रांधइया हे, ते बताहूं कथे प्रश्न के उत्तर। अरे वाह, ऐसा? हाँ, ठीक है, चलो बुलाओ। अउ फेर दन्ना के राजसभा लगिस, 11 बजे शुरू होगे सभा। ओला बइठारिस रसोइया ला। चल बता भइया, पहला प्रश्न, वायुमंडल में कतका कन तारा हे, गिन के बता देबे, त पहला प्रश्न के उत्तर राइट होही। चल बता का हे। रसोइया कथे, ठीक है, वायुमंडल में कतका तारा हे कथव महाराज? हव। रसोइया कथे, 9999 कथे। 9,09,999, अतका कन तारा हे। अइसे अतका कन हावे? हव, नी पतियाते तोर आदमी भेज गिन के आही कथे। ओकर बबा गिने ल जाय, कोन जाही? राजा कथे, पहला प्रश्न के उत्तर मिल गे, राइट, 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 राइट। ठीक है, दूसरा प्रश्न, मैं का सोचत हंव तेला बता। त रसोइया कथे, ते त मोरे बारे में सोचत हस कथे। हैं? अउ सही बात हे गा, राजा ओकरे बारे में सोचत हे। बड़े-बड़े विद्वान मन में त बताही नहीं, ये भात रांधइया काला बताही। दूसरा प्रश्न के उत्तर घलो राइट, ठीक है, टिक मारो कहा। तीसरा प्रश्न, मोर कीमत का हे कथे? रसोइया कथे, ते मर जा, तहन तोर एको पैसा कीमत नहीं हे कथे। सही बात हे, मरे के बाद एकाध झन के कीमत होय का? एक पैसा कीमत नहीं। जियत भर जिंदगी के सुख हे, आंखी मुंदत परलय हे संगी, सोच लेबे। राजा कथे, तीसरा प्रश्न घलो उत्तर मिल गे, राइट, राइट, राइट। मंत्री पद में बन गे। कोन ह? ओ रसोइया। कहे के मतलब शिक्षा जरूरी हे, लेकिन ओकर साथ-साथ संस्कार के जरूरी हे। पुस्तक ला पढ़ ले, अतका अच्छा कॉपी नहीं होय भइया। पहिली के सियान मन भले कम पढ़े लिखे रहय, लेकिन गढ़े रहय। अउ बात के लाइन में कहय, बाबू हो, हमन पढ़े कम हन, लेकिन गढ़े जादा हन। अउ अभी के लइका मन नंगत पढ़े हो, लेकिन थोरको एको कन गढ़े नहीं हो। तो वो रसोइया के बात हे। तो काकर काकर से बैर नहीं करना चाहिए? वैद्य से, भाट से, रसोइया से और कवि से, इकर मन से बैर करना अच्छा बात नहीं हे। मारीच ह विचार करके जान डरिस। बोलिए सियावर रामचंद्र की जय। उत्तर देत मोहि बघव अभागे, कस न मरौं रघुपति सर लागे। मारीच विचार करिस कि रावण के तलवार से मरना, रावण के हाथ से मरे से अच्छा भगवान के राम के बाण से मर जाना ठीक हे। अस जिय जानि दसानन संगा, चला राम पद प्रेम अभंगा। मन अति हरष जनाओ न तोही, और आज दिखाओ परम सनेही। हृदय में, मन में विचार करके रावण के साथ चलिस मारीच। राम जी के चरण में ओकर अखंड प्रेम, अभंग प्रेम। अखंड प्रेम, काकर प्रेम? मारीच के। ओहो, अब जान डरिस कि राम के शरण में जावत हों, कोई प्रकार के भय करे से कोई काम नहीं है। अरे जेकर भाग्य ल देख, राम कर जाए के मौका मिलत हे, वो भी असली रूप में नहीं, कपट मृगा बन के मारीच जाने बर तैयार हो गए हे। मन अति हरष जनावउ न तोहि, आजउ देखि परम सनेही। अब मन में खुशी होत हे मारीच ला कि परम सनेही राम ला देखूं। और ये भेद ला कोन नहीं जानत हे? रावण। रावण भले भेजत हे ओला, लेकिन आज भगवान के दर्शन ला मैं ह पाहूं। निज परम प्रीतम देखि लोचन सुफल करी सुख पाइहौं। श्री सहित अनुज समेत कृपा निकेत मन लाइहौं। निर्बान दायक क्रोध जाकर भगति अब सही बस करी। निज पानि सर संधानि सो मोहि बदई सुख सागर हरि। आज देखूं त सीता, जगत जननी माता, छोटे भाई लक्ष्मण, सबके दर्शन पाना हे। मम पाछे घर घावत घरे ससुरार न मान। फिरि फिरि प्रभु बिलोकही धन्य सो मम आन। अब मोला देखही, अउ सीता ओला कही तन भगवान हा पाछू पाछू दौड़ही, त भगवान राम हा कपट मृग ल मारे बर दौड़िस न दाई, त कपट मृग लहुट लहुट के देखे, काला देखे? भगवान ला देखे। मरे के डर नहीं रहिस, फेर भागे, भगवान आवत हे त नहीं आवत हे, फेर देखे, ओकर दर्शन ला पाए। और फिर आगे आगे मृगा, पीछे पीछे भगवान, और धीरे से फिर बाण छोड़िस, तब का किहिस, हा राम, हा राम, हा लक्ष्मण। आखिरी में लक्ष्मण के भी नाम ले मारीच, हा राम, हा राम, हा लक्ष्मण। वो आवाज काकर तक गूंज गे? माता सीता तक। सीता रहय ते लक्ष्मण जी ल घलो भेज दिस। कटु वचन किहिस तो भैया कोनो समस्या में हे। लक्ष्मण जी किहिस नहीं, ओकर ऊपर कोई दिक्कत नहीं आ सके, नहीं मानिस। लक्ष्मण जी चले गए माता सीता के कहना मान करके। वही समय रावण जो है जगत जननी माता के हरण करते साधु के रूप धारण करके भिक्षाम देहि किहिस। और जैसे भिक्षा दे बर माता सीता निकलिस, असली रूप में आ गए और लेके रावण पुष्पक विमान में बिठार के लंका डहार लेके, अरे रहना भला विदेश में, अपनो सगा न कोई, और पर पंछी भोजन करे जी संतों के तन भंडारा हो। तोर चिरे मोर चिरे पियर पियर पाखर, तोर चिरे के गोठ छोटे परोस ले मारे आंखी। लहर डुमर डुम डुम दी, लहर डुमर डुम डुम, लहर डुमर डुम डुम दी, लहर डुमर डुम डुम। हरी चोला ला काबर सिरे जाए हो राम बिना, चोला ला, चोला ला काबर सिरे जाए हो राम बिना, चोला ला। ए चोला ला काबर सिरे जाए हो राम बिना, चोला ला। ए चोला ला काबर सिरे जाए हो राम बिना, चोला ला। या चोला ला काबर सिरे जाए हो राम बिना, चोला ला। या चोला ला काबर सिरे जाए हो राम बिना, चोला ला। हरी। बड़े बड़े मन के बर ले हंस घोड़वा, पापी बर चूरी पापी डोरा। हरि, बड़े बड़े मन के बर ले हंस घोड़वा, पापी बर चूरी पापी डोरा। हरि, बड़े बड़े मन के बर ले हंस घोड़वा, पापी बर चूरी पापी डोरा। हरि, बड़े बड़े मन के बर ले हंस घोड़वा, पापी बर चूरी पापी डोरा। हरि। चोला ला काबर सिरे जाए हो राम बिना, चोला ला, चोला ला काबर सिरे जाए हो राम बिना, चोला ला, ए चोला ला काबर सिरे जाए हो राम बिना, चोला ला, ए चोला ला काबर सिरे जाए हो राम बिना, चोला ला, चोला ला काबर सिरे जाए हो राम बिना, चोला ला, चोला ला काबर सिरे जाए। जिनगी दो दिन के बासा, हरि झन कर जिनगी के आसा। जिनगी दो दिन के बासा, झन कर जिनगी के आसा। हरि जिनगी दो दिन के बासा, झन कर जिनगी के आसा। हरि जिनगी दो दिन के बासा, झन कर जिनगी के आसा। हरि। चोला ला काबर सिरजाए हो राम बिना, चोला ला, चोला ला काबर सिरजाए हो राम बिना, चोला ला, ये चोला ला काबर सिरजाए हो राम बिना, चोला ला, ये चोला ला काबर सिरजाए हो राम बिना, चोला ला, ये चोला ला काबर सिरजाए हो राम बिना, चोला ला, ये चोला ला काबर सिरजाए हो राम बिना, चोला ला। ए गौरा, आजकल का खाथस शहर में बसे, ए गौरा, आजकल का पीथस दूर रहे, ए गौरा, छत्तीसगढ़ ला कोन खाथे चुटकी दारू, ए गौरा, पढ़ के का करबे फेल हरहू, ए गौरा। कबो ले ते खुश रही गा, नींद भर कइसे सुता, नइ जानस, बाते नइ जानस, गांधी बबा के बात माने हो, मेहनत के रोटी खा हो, गांधी बबा के बात माने हो, मेहनत के रोटी खा हो, फेर का के संसो कर। ए गौरा, आजकल का खाथस शहर में बसे, ए गौरा, आजकल का पीथस दूर रहे, ए गौरा, छत्तीसगढ़ ला कोन खाथे चुटकी दारू, ए गौरा, पढ़ के का करबे फेल हरहू, ए गौरा। ए गौरा, गांव गांव का होवत हे नेतागिरी, ए गौरा, घर घर का होवत हे मारामारी, ए गौरा, भाई भाई का करथे कोर्ट कचेरी, ए गौरा, देश ला कोन खाथे आबादी। कबो ले ते खुश रही गा, दिन भर कइसे सुता, नइ जानस, बाते नइ जानस, गुरु घासीदास के बात माने हो, सत्य रद्दा ला जाने हो, गुरु घासीदास के बात माने हो, सत्य रद्दा ला जाने हो, फेर का के संसो फिकर। ए गौरा, आजकल का खाथस शहर में बसे, ए गौरा, आजकल का पीथस दूर रहे, ए गौरा, छत्तीसगढ़ ला कोन खाथे चुटकी दारू, ए गौरा, पढ़ के का करबे फेल हरहू, ए गौरा। ए गौरा, आजकल का देखथस एल्बम, ए गौरा, आजकल का होवत हे इलेक्शन, ए गौरा, आजकल का चलत हे फैशन, ए गौरा, आजकल कइसे रथस टेंशन। कबो ले ते खुश रही गा, नींद भर कइसे सुता, नइ जानस, बाते नइ जानस, गीता के पाठ पढ़े हो, ओकरे रद्दा म चले हो, गीता के पाठ पढ़े हो, ओकरे रद्दा म चले हो, फेर का के संसो फिकर। ए गौरा, आजकल का खाथस शहर में बसे, ए गौरा, आजकल का पीथस दूर रहे, ए गौरा, छत्तीसगढ़ ला कोन खाथे चुटकी दारू, ए गौरा, पढ़ के का करबे, ए गौरा। बोल सियावर राम। रामचंद्र की जय।